बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम नहमदुहु व नसल्ली अला रसूलिहिल करीम अम्मा बाद। इमाम आज़म अबू हनीफ़ा अलैहि रहमा ने अपने बेटे हम्माद को नसीहत फरमाई और फरमाने लगे, बेटे मुझे 5 लाख हदीसें याद हैं। उन 5 लाख हदीसों में से मैं आपको 5 हदीसों की सिर्फ़ नसीहत करता हूँ। जो 5 हदीसें अगर इस पर अमल कर लेंगे तो दुनिया और आखिरत आपकी दुरुस्त हो जाएगी। सबसे पहली हदीस ये बयान फरमाई कि अल मुस्लिमु मन सलिमल मुस्लिमून मिन लिसानिही व यदी, यानी मुसलमान वो है कि जिसके हाथ ज़बान से बाकी तमाम मुसलमान महफूज फरमाएँ। और दूसरी हदीस बयान फरमाई कि जनाब रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, इन्नमल आमालु बिन्नियात इन्नमल लिम्री मा नवा फमन कानत हिजरतुहु इलल्लाहि व रसूलिही फमन कानत हिजरतुहु इलल्लाहि व रसूलिही। ये हदीस फरमाई कि इंसान के आमाल का दारो मदार इंसान की नीयतों पर है। जैसे इंसान नीयत करेगा वैसे उसके आमाल होंगे। और दूसरा फरमाया कि आमाल में अगर नीयत अल्लाह की रज़ा की है तो अल्लाह रब्बुल इज़्ज़त उन आमाल को कबूल फरमाएंगे, और अगर अल्लाह की रज़ा की नीयत नहीं है, महज दिखलावा है, रियाकारी है, तो ऐसे आमाल बिल्कुल कबूल नहीं होंगे। और तीसरी हदीस बयान फरमाई कि इंसान की खूबी में, ये इंसान के इस्लाम की खूबी ये है कि वो लायानी बातों को छोड़ दे, बेमकसद कामों को छोड़ दे। कि जनाब रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया कि इंसान के इस्लाम की खूबी ये है कि वो लायानी बातों को, फजूल बातों को छोड़ दे। और उसके बाद चौथी हदीस ये बयान फरमाई कि कोई शख्स उस वक़्त तक मोमिन हो नहीं सकता जब तक वो शख्स अपने मुसलमान भाई के लिए वही कुछ ना पसंद करे जो कुछ वो अपने लिए पसंद करता है। यानी जो कुछ अपने लिए पसंद करता है, अपने लिए फ़ायदा पसंद करता है, नफ़ा पसंद करता है, अपने लिए कहता है कि मुझे खैर के मशवरे दिए जाएं, तो अपने दूसरे भाई के लिए भी यही खैर के मशवरे ही पसंद करने चाहिए और अच्छाई नफ़ा ही पसंद करना चाहिए। जो कुछ अपनी ज़ात के लिए आप चाहते हो कि हमारी ज़ात को दुख तकलीफ़ परेशानी ना हो, मुसीबत ना पहुँचे, तो अपने मुसलमान भाई के लिए भी यही चाहें। और उसके बाद आखिरी और 5वीं हदीस इमाम आज़म अबू हनीफ़ा अलैहि रहमा ने अपने साहबज़ादे को जो बतौर नसीहत के फरमाया कि जनाब रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया कि हलाल भी वाज़े और हराम भी वाज़े, और कुछ चीज़ें इनके दरमियान शक व शुबहात की हैं। फरमाया कि शक व शुबहात से अपने आप को बचाकर अपनी आबरू की भी इज़्ज़त कीजिए, अपने आबरू की भी हिफाजत कीजिए और अपने ईमान की भी हिफाजत कीजिए। अब देखिए कितनी बेहतरीन बातें हैं ये 5 हदीसें जो इमाम आज़म अबू हनीफ़ा अलैहि रहमा ने अपने बेटे को फरमाया कि मेरी 5 लाख हदीसों का निचोड़ है। इमाम गज़ाली अलैहि रहमा लिखते हैं कि जानवरों की कुल 3 किस्में हैं। फरमाते हैं कि जानवर, एक तो वो जानवर है कि जो सरासर नाफ़े है, हर एतबार से इंसानियत को नफ़ा पहुंचाते हैं, किसी किस्म का कभी उन्होंने नुकसान नहीं दिया। और उसकी मिसाल देते हैं गाय है, बकरी है और ऊँट है। क्यों? इसलिए कि अगर आप इनको ख़रीदते हैं, इनकी तिजारत करते हैं, फ़रोख्त करते हैं, उसमें भी आपको नफ़ा है। और अगर आप इनको घर में पालते हैं और इससे आप दूध हासिल करते हैं, इसमें भी नफ़ा है। अगर आप इसको ज़बह कर लेते हैं तो इसका गोश्त हासिल करते हैं, हत्ता कि आप तो इनके एक एक हिस्से से नफ़ा कमाते हैं, यहाँ तक कि इनके ऊपर जो चमड़ा और खाल है उससे भी इंसान नफ़ा कमाता है। तो ये जानवर सरासर नाफ़े हैं। और दूसरे वो जानवर के जो बिल्कुल नुकसानदेह हैं, किसी किस्म का कभी नफ़ा नहीं दिया, और उसकी मिसाल इमाम गज़ाली अलैहि रहमा सांप और बिच्छू की देते हैं। और तीसरे वो जानवर के फरमाए कि जो ना नफ़ा देते हैं और ना नुकसान पहुंचाते हैं। इमाम गज़ाली अलैहि रहमा उसकी मिसाल बिल्ली की लिखते हैं। तो इसलिए फरमाया कि इंसान को चाहिए पहले तो सरासर नाफ़े बने, कि इसकी ज़ात से तमाम इंसानियत को, खा वो अपने हों या गैर हों, वो दुश्मन हों या दोस्त हों, हर इंसान को इसकी ज़ात से खैर पहुँचे, किसी को इसकी ज़ात से नफ़े का या किसी को इसकी ज़ात से नुकसान की बिल्कुल उम्मीद ना हो। पहले तो ये होना चाहिए। अगर आप इतना नहीं हो सकते, कम अज़ कम इतना तो ज़रूर हो जाइए कि जानवरों की जो दूसरी किस्म है कि जो ना नफ़ा पहुंचाते हैं ना नुकसान पहुंचाते हैं, कि तुम्हारी ज़ात से किसी को नुकसान तो ना पहुंचे।
دیکھیں اسلام کے 5 شعبے ہیں: عقائد، عبادات، معاملات، معاشرت اور اخلاقیات۔ ان 5 شعبوں پر مکمل طریقے سے عمل کرنے کے بعد اللہ رب العزت کی رضا حاصل ہوگی۔ اور آج ہم حضرات صرف 2 چیزوں پر عمل کر کے اپنے آپ کو دیندار سمجھتے ہیں: عقائد اور عبادات۔ عقائد پختہ بنا لیتے ہیں، عبادات کے اندر بھی اپنے آپ کو کھپا لیتے ہیں، نماز وقت پہ پڑھتے ہیں، روزہ رکھتے ہیں، ذکر اذکار کرتے ہیں، داڑھی رکھ لی ہے، مسجد میں آنا جانا ہے، لیکن اس کے باوجود آخری جو 3 شعبے ہیں، کون کون سے آخری 3 شعبے؟ معاشرت، معاملات اور اخلاقیات، ان میں بالکل ہم لوگ گرے ہوئے ہوتے ہیں، اور ان چیزوں کو تو ہم دین کا حصہ ہی نہیں سمجھتے۔ ہمارے معاملات بالکل دین کے خلاف ہوتے ہیں۔ ہم اگر کسی سے وعدہ کرتے ہیں معاملات میں، اس کو بالکل پورا نہیں کرتے۔ ہم کسی کو کہتے ہیں کہ یہ رقم آپ سے میں نے قرض لی ہے اور فلاں مدت تک آپ کو واپس کروں گا، لیکن واپس نہیں کرتے، جبکہ ہمارے پاس واپسی کے اسباب موجود ہوتے ہیں، لیکن جان بوجھ کر ہم عبادات اور عقائد کی پابندی کرنے والے حضرات معاملات میں بالکل گرے ہوئے ہوتے ہیں۔ وعدہ کریں گے، وعدے کی پابندی نہیں کریں گے، معاہدہ ہوگا تو معاہدے کی پابندی نہیں ہوگی، معاملات میں جو شرائط طے کی جائیں گی، افسوس کے ساتھ کہنا پڑتا ہے وہ ساری شرائط ایسی ہوں گی جو قرآن و سنت کے بالکل خلاف ہیں۔ اور پھر آئیے اخلاقیات پر۔ اخلاقیات میں ہم بالکل گرے ہوئے ہوں گے۔ چہرہ انور تو ہمارا ایسا ہوگا کہ جیسے بالکل شرع کے مطابق ہوتا ہے، لیکن اخلاق بالکل گرے ہوئے۔ ہمیں چھوٹے سے بات کرنے کی تمیز نہیں، بڑے سے بات کرنے کی تمیز نہیں ہے، اور ہمیں کسی اہل علم، کسی جاہل، کسی کا مرتبہ اور مقام کا کوئی علم نہیں ہے۔ ہم خود عبادات کے اندر آگے آ کر اپنے آپ کو سب کچھ سمجھنے لگ جاتے ہیں۔ کیوں؟ اس لیے کہ ہم تو تکبیر اولیٰ کے ساتھ نماز پڑھتے ہیں۔ میں یہاں ایک بات آپ حضرات کو ضرور کہنا چاہتا ہوں کہ اگر عبادات کرتے ہیں تو نماز پڑھتے ہیں، روزہ رکھتے ہیں، تو اس کے ساتھ آپ کسی انسان پر احسان نہیں کرتے، یہ یاد رکھنا۔ یہ آپ پر فرض ہے، نماز فرض، روزہ فرض، ذہب مال ہیں تو زکوٰۃ فرض ہے، صاحب استعداد ہیں تو جہاد اور حج فرض ہے، تو یہ فرائض ادا کرتے ہیں۔ اگر نہیں ادا کریں گے تو کل قیامت کے دن ایک ایک فرائض کے عدم ادائیگی پر آپ سے پوچھ گچھ ہوگی۔ تو اس لیے جہاں دین کے باقی شعبے ہیں اور جہاں دین کے ان 2 شعبوں پر، عقائد اور عبادات پر پابندی سے عمل کرنے کی کوشش کرتے ہیں، وہیں ہمیں چاہیے کہ دین کے باقی 3 شعبوں پر بھی۔ معاشرت کیا ہے؟ معاشرت کا میں ایک نچوڑ ایک لفظ میں آپ کے سامنے رکھ دیتا ہوں۔ معاشرت کا نچوڑ یہ ہے کہ آپ کی ذات سے کسی کو کسی قسم کا کوئی نقصان نہ پہنچے۔ آج ایسے بن جائیے، فائدہ مند بن جائیے، قوم کو فائدہ دیجئے، خلق خدا کو آپ سے نفع پہنچے، آپ کے خوف سے، آپ کے نقصان کے خوف سے کہیں وہ آپ سے ڈرے ہوئے نہ ہوں۔ تو اس لیے کہیں ایسا نہ ہو کہ ہم ان 3 دین کے حصوں کو، معاشرت، معاملت اور اخلاقیات کو چھوڑ کر کہیں ایسا نہ ہو کہ کل قیامت کے دن ہم اللہ رب العزت کی پکڑ میں آ جائیں۔ اللہ رب العزت ہمیں نیک اعمال کرنے کی توفیق عطا فرمائے۔ وآخر دعوانا الحمد للہ رب العالمین۔